नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखो भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके दर्द भरा भोजपुरी सैड सॉन्ग। बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी और दिल से बताओ तनी कि एकर नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया तरीका से गायकी कर देतानी तो गाना 100% वायरल होखी भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत या आपके मन मुताबिक गाना नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गाना लिखीला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, रंगदारी गीत, भक्ति भजन, जौन प्रकार के गीत रुआ चाहे लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाए भैया। और व्हाट्सअप के नंबर हम डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। आज के मैटर बाटे को बहुत बढ़िया गाना बाजल ह, बंद कई के गोदरेजवा में जा, वह धुन बा। लेकिन देखी कैसे गाँव के भोजपुरी में लिखले बानी। आज हो खी सोनावा तोहरो विदैया होते काल भोरावा ए जान, हो खी सोनावा तोहरो विदैया होते काल भोरावा ए जान, याद को के रोई तोर महजनुआ बरसी आँख से लोरावा ए जान, हो याद को के रोई तोर मजनुआ बरसी आँख से लोरावा ए जान, अरे हो खी सोनावा तोहरो विदैया होते काल भोरावा ए जान, याद को के रोई तोर मजनुआ बरसी आँख से लोरावा ए जान। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ होखे चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतनी भैया। और वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आए लोग तो भैया रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर दे। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।